ओबाड़ो मां अव्हांखे ख़बर ॾींदा हलूं। ज़ाहिद हुसैन जी रिपोर्ट मुताबिक़ मरकज़ी मुस्लिम लीग ओबाड़ो तरफ़ां ओबाड़ो में फ़लस्तीन मुसलमाननि सां थींदड़ ज़ुल्म ऐं इसराइली जायरत जे ख़िलाफ़ रेती रोड खां ओबाड़ो प्रेस क्लब ताईं एहतजाजी रैली कढी वई। अॻवाननि जो चवणो हो त इंसानी हुकूक जी तंज़ीमुनि खे फ़लस्तीन मुसलमाननि ते थींदड़ ज़ुल्म दुनिया खे नज़र छो नथो अचे। आलमी बिरादरी ऐं बैनुल अक़वामी इदारनि खे नोटिस वठणु घुरिजे। इसराइल एतिरो नंढो मुल्क आहे जेकॾहिं सारी दुनिया जा मुसलमान गॾिजी हिकिड़ी पार्टी पाणी जी इसराइल जे मथां वारनि उन पार्टी सां ॿुधी वेंदो। पर देरि इन शइ जी आहे मुसलमान बेदार थियनि ऐं असांजा हाकिम अखियूं खोलनि ऐं इन खे पंहिंजे केतिरे किरदार ताईं पहुचाइनि ऐं थोरा चस्ता बि इसराइल जे अंदरि जेकॾहिं दाख़िल थी वञनि इसराइल खे हफ़्ते जे अंदरि नेस्त नाबूद कनि।